जय जोहार संगवारी हो, रात को देखो 8 बजे मैं ह स्पॉन्ज तैयार कर ले हव। मोला कल दो केक ऑर्डर आहे, तो ये देखो ये दो केक के जेला मैं डेकोरेट करके रात के रख दे हव। तभे मोला पिज्जा ऑर्डर सकत हे, पिज्जा ऑर्डर तको मैं कंप्लीट कर लेथव। ओकर बाद मोर हस्बैंड ला अचानक कॉल आथे कि हमन ला रायपुर जाना है, मोर बेटी ला ले जाबे का, ऐसे करके बुकिंग में। तो मैं कहिथव चल ना चले जाथन, हमरो मन के तो केक के सामान लाना है, तो हमन आ जाथन रायपुर और केक ला डिलीवर कर देथे। ओकरे पैसा ला मैं मोर हाथ में धरे रथव, आधा ला ऑनलाइन करथे, आधा ला देखव 50-50 के रुपया हे, ओला मैं धरे रथव। ओकर बाद देखव सब झन पूछथा तुमन कहाँ के हरव, गरियाबंद साइड के हरव मैं ह। ये हरे हमर गरियाबंद साइड के जंगल। आज हमन जात हन रायपुर, गरियाबंद से रायपुर जात हन, 2-3 घंटा तो लग ही जही संगवारी हो, बहुत दूर हावय। ओकर बाद मैं मोर बाबू ला देथव सरप्राइज। मोर बाबू बहुत खुश हो जाथे भाई, फूफा के कार, फूफा के कार, ओला कार बहुत पसंद है, खुश हो जाथे। तब मोर बहिनी मोर हाथ में मेहंदी लगाथे, होली के मेहंदी ये संगवारी हो, जो बचे रहिस ओला मोर हाथ में लगा देथे। अउ